अगर आप चाहते हैं नवादा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले देखने के लिए तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। हेलो की रे अगे कहाँ हनी गे? फोनवा बड़ी देर से उठे नहीं गे। मोबाइलवा चार्ज में लगल हलो ना, हमें खाना बनाए रहलियो। की कहीं बोल? हमर प्यार के लगाओ सब्जी बना के सब खाए गे नहीं की गे। अरे ना रे, बोल ना की बात है। तले सुन बोले बोले के माल कैसन हो समाचार। हमरा जैसन लाभर नहीं मिलतो दिलदार, हमरा जैसन लाभर नहीं मिलतो दिलदार। बोले बोले के माल कैसन हो समाचार, बोले बोले के माल कैसन हो समाचार। बहुते पछतैमी ससुरा में जाके छौड़ी लाते जूता खैमी। हे के सुनना हमरा छोड़मी जहिया बहुते पछतैमी ससुरा में जाके छौड़ी लाते जूता खैमी। हमरा जैसन भतरा कर तो नहीं प्यार, हमरा जैसन भतरा कर तो नहीं प्यार। बोले बोले गे माल कैसन हो समाचार, बोले बोले गे माल कैसन हो समाचार। राइटर धनतेरस धानु तोरे पे दीवाना, आम से आवारा के घर देने आना। हे गे सुनना राइटर धनतेरस धानु तोरे पे दीवाना, आम से आवारा के घर देने आना। चुम्मा मंगो एगो करिए नहीं इनकार, चुम्मा मंगो एगो करिए नहीं इनकार। बोले बोले गे माल कैसन हो समाचार, बोले बोले गे माल कैसन हो समाचार। फोन नहीं कारो ही की हो विचार, फोन नहीं कारो ही की हो विचार। बोले बोले गे माल कैसन हो समाचार, बोले बोले गे माल कैसन हो समाचार। हमरा जैसन लाभर नहीं मिलतो दिलदार, हमरा जैसन लाभर नहीं मिलतो दिलदार। बोले बोले गे माल कैसन हो समाचार, बोले बोले गे माल कैसन हो समाचार।